नमस्कार दर्शक बंधु चलतु जाणवा आज किसी टॉप न्यूज साने आम चैनल को आपको पुणी थे स्वागत। माड़ी आसुची बात्या मंथा आंध्र प्रदेश रे पशिब ओडिशा रे घांटिब समुद्र भितर आहुरी घनीभूत हो आगक बढ़ुची बात्या मंथा आसंता काली सकाळ सुधा नेब भीषण बात्यार रूप तापर आंध्र प्रदेश रे काकिनाडा आड़क मुहाइब आसंता काली संध्यारू आरंभ हो लैंडफॉल प्रक्रिया प्राय 3 ରୁ 4 घंटा रहिबो लैंडफॉल प्रक्रिया आसंता काली रातिरू सकाळ पर्यंत भीषण बात्या मंथार बड़ प्रभाव आंध्रा और दक्षिण ओडिशा रे रहिबो। एही समय रे पवनर बेग घंटा प्रति 90 ରୁ 100 किलोमीटर रहिबो सर्वाधिक पवनर बेग 110 किलोमीटर रहिबो। एहा परे उत्तर पश्चिम दिगक गति करिवो। वर्तमान काकिनाडा उपकूलरू 450 ରୁ अधिक किलोमीटर दूर रे सक्रिय रहिछि बात्या। विशाखापट्टनम उपकूलरू दक्षिण पूर्व दिगरे 500 किलोमीटर दूर एवं गोपालपुर उपकूलरू दक्षिण पूर्व दिगरे 700 किलोमीटर दूर रहिछि बात्या। विश्वर प्रथम परमाणु क्षमता संपन्न मिसाइल बुरे बस्तानिक नामक M739 रो सफल परीक्षण। रूस यूक्रेन युद्ध भितर क्षेपणास्त्र परीक्षा रे रूस रो बड़ सफलता। विश्वर प्रथम परमाणु चालित क्रूज मिसाइल बुरेभेस्टिन रो सफल परीक्षण करिछि रूस। एहाको कोनोसी प्रतिरक्षा व्यवस्था रोकी पारिबो नाही बोली रूस रो राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन दाबी करछन्ती। यूक्रेन सह युद्ध मध्य रूस ता नुआ परमाणु शक्ति चालित क्रूज मिसाइल बुरेभेस्टिन सफल परीक्षा करिछि। एहा पर सफलता संपर्क राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन कहछन्ती सूचना अनुसार एही क्षेपणास्त्र परमाणु शक्ति उपर निर्भरशील। यह लक्ष्यभेद क्षमता असीमित घंटा प्रति प्राय 1300 किलोमीटर बेगरे यह गति करिपारिबो। पुतिन दृढ़ोक्त प्रकाश करी कहिसंती जे यह होछि दुनियार एकमात्र अस्त्र जहाकू कोनोसी वर्तमानर बा भविष्यतर मिसाइल डिफेंस सिस्टम बा क्षेपणास्त्र प्रतिरक्षा प्रणाली अटकाई पारिबो नाही। जोरदार बिहार प्रचार मोर्चा संभाळिबे प्रियंका 29 ରୁ जोड़ी हेबे राहुल गांधी। छठ पर प्रचार मैदान को ओह्लाइबे महागठबंधन। कालीठू बेगूर सराईरू बिहार विधानसभा निर्वाचन पर प्रचार करिबे प्रियंका गांधी भद्रा। सेहीपरि 29 ରୁ बौणीଙ୍କ सह जोगदेबे राहुल गांधी। एथिसह मंगलवार महागठबंधन निर्वाचन इस्ताहार जारी करिबे। बिहार विधानसभा निर्वाचन किए मारिबो बाजी से कथा कहिबो फलाफल। भोटरों को आकृष्ट करने को प्रचार मैदान रे कालीठू ओह्लाइबे महागठबंधन हाई प्रोफाइल नेता। मंगलवार प्रियंका गांधी बेगूर सराइठू प्रचार आरंभ करिवे और 29 रे आसिबे राहुल गांधी। सूचना अनुसार भाई भौणी एका मिलित भावे 10 ରୁ 12 रैली जाए एवं रोड शो करिवे। सेहीपरि कांग्रेस रो अन्यतम तुंग नेता केसी वेणुगोपाल और अशोक गेहलोत मध्य मैदान को ओह्लाइबे। प्रथम पर्याय निर्वाचन पई तालिका रे 40 जन हाई प्रोफाइल नेतांको ना रखिछि कांग्रेस। सेपटे सहयोगी आरजेडी और अन्यान्य दल निज निजर प्रचार जारी रखिछन्ति। भाषा कार्ड 40% लोक कहउछन्ति छत्तीसगढ़ी। नुआपड़ा उपनिर्वाचन बीजेपी और कांग्रेस पई प्रचार करुछन्ति छत्तीसगढ़ नेता। एथिपई जे एठाकार प्राय 40% लोक छत्तीसगढ़ भाषा रे कथबार्ता हुअन्ति तेणु पड़ोशी राज्य नेता आसिले भोटरंक सह कथबार्ता सहज होइଥାଏ। तेणु दुई जातीय दल छत्तीसगढ़ी कार्ड खेली परस्पर को मात देबाकू चाहुछन्ति। नुआपड़ार गाँ रे राज करुछन्ति इंग्राजी और हिंदी भाषा। नाम फलक रे लेखा होउछि गाँ रे ना। कांथ गुड़ाक विज्ञापन हिंदी भाषा रे लेखा जाउछि। नुआपड़ा ब्लॉक 31 पंचायत मध्य 28 पंचायत लोक कहउछन्ति छत्तीसगढ़ी किंबा लोरिया भाषा। काँ भाँ पुरुष लोक ओडिया बुझन्ति हेले महिला क्षेत्र में स्थिति पूर्वलग। महिला माने ना ओडिया बुझिछन्ति ना कहि पारुछन्ति। नुआपड़ा निर्वाचन मंडलीर प्राय 40% भोटर छत्तीसगढ़ी भाषा रे कथबार्ता हुअन्ति। भोटर कहउछन्ति छत्तीसगढ़ नेता आसिले तांको सह कथा हेबाकू सुविधा हुए। सबु सुविधा एथर निर्द्वंद्व रे अयोध्या जाइपारिबे श्रद्धालु। अयोध्या राम मंदिर निर्माण काम शेष होइछि। मुख्य मंदिर परकोटार
6ଟି ମନ୍ଦିର ଶେଷ ଅବତାର ମନ୍ଦିର ଓ ସପ୍ତ ମଣ୍ଡପରେ ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କାର୍ଯ୍ୟ ଶେଷ ହୋଇଛି। ଏହା ସହିତ ଭକ୍ତଙ୍କ ସୁବିଧା ଲାଗି ସମସ୍ତ ବ୍ୟବସ୍ଥା ମଧ୍ୟ ହୋଇଛି। ପର କୋଟର 6ଟି ମନ୍ଦିର ଯଥା ଭଗବାନ ଶିବ, ଭଗବାନ ଗଣେଶ, ହନୁମାନ, ସୂର୍ଯ୍ୟଦେବ, ଦେବୀ ଭଗବତୀ, ଅନ୍ନପୂର୍ଣ୍ଣା ଶେଷ ଅବତାର ମନ୍ଦିର ରହିଛି। ଏହି ମନ୍ଦିରରେ ଧ୍ୱଜଦଣ୍ଡ ଓ କଳସ ସ୍ଥାପନା କାମ ମଧ୍ୟ ଶେଷ ହୋଇଛି। ଏଥିସହ ସନ୍ଥ ତୁଳସୀ ଦାସ ମନ୍ଦିର ସହ ଜଟାୟୁ, ଗୁଣ୍ଡିଚା ମୂଷା ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତି ମଧ୍ୟ ପ୍ରତିଷ୍ଠା ହୋଇସାରିଛି। ଏବେ ବର୍ଷଟେ ନ ହେଉଣୁ ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ଶେଷ ହୋଇଛି। ଶ୍ରୀରାମ ଜନ୍ମଭୂମି ତୀର୍ଥକ୍ଷେତ୍ର ପକ୍ଷରୁ ଜାରି ହୋଇଥିବା ସୂଚନା ଅନୁସାରେ ମୁଖ୍ୟ ମନ୍ଦିର ସହିତ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଭାବରେ ଜଡ଼ିତ ଥିବା ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ଶେଷ ହୋଇଛି। ଅନ୍ୟପଟେ ଭକ୍ତଙ୍କ ଦର୍ଶନକୁ ପ୍ରଭାବିତ ନ କରିବା ଭଳି କିଛି କାର୍ଯ୍ୟ ଏବେ ବି ଚାଲୁ ରହିଛି ବୋଲି ସ୍ପଷ୍ଟ କରାଯାଇଛି। ଯେମିତିକି 3.5 କିଲୋମିଟର ବାଉଣ୍ଡରୀ ୱାଲ୍, ମନ୍ଦିର ଟ୍ରଷ୍ଟ ଅଫିସ, ଗେଷ୍ଟ ହାଉସ, ଅଡିଟୋରିୟମ ଭଳି କିଛି କାମ ଏବେ ବି ଚାଲୁ ରହିଛି। ତେବେ ଏହି ସମୟ ମଧ୍ୟରେ 6ଟି ମନ୍ଦିରର କାର୍ଯ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଛି। ଧାରଣାରେ ଦୁଇ ଭାଗ ହେଲା ଏକ୍ସପ୍ରେସ ଟ୍ରେନ୍। ଉତ୍ତରପ୍ରଦେଶର ଚିତ୍ରକୂଟରେ ମୁମ୍ବାଇରୁ ଭାଗଲପୁର ଯାଉଥିବା ଲୋକମାନ୍ୟ ତିଲକ ଭାଗଲପୁର ଏକ୍ସପ୍ରେସ ଟ୍ରେନ୍ ଦୁଇ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ ହୋଇଯାଇଛି। ସୌଭାଗ୍ୟବଶତଃ ଅଳ୍ପକେ ବଡ଼ ଧରଣର ଦୁର୍ଘଟଣା ଟଳି ଯାଇଥିବା ବେଳେ ରେଳ ଅଧିକାରୀଙ୍କ ପକ୍ଷରୁ ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ପ୍ରାଥମିକ ତଦନ୍ତରୁ ଏହା ଏକ ଯାନ୍ତ୍ରିକ ତ୍ରୁଟି ସନ୍ଦେହ କରାଯାଉଛି। କମ୍ପଲି ଭାଙ୍ଗିଯିବା ହେତୁ ଟ୍ରେନ୍ ଦୁଇ ଭାଗ ହୋଇଯାଇଥିବା ଅନୁମାନ କରାଯାଉଛି। ଟ୍ରେନ୍ ଭିତରେ ପ୍ରାୟ 200ରୁ 250 ଜଣ ଯାତ୍ରୀ ଥିଲେ। ଖବର ଲେଖାହେଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୌଣସି ଯାତ୍ରୀ ମୃତାହତ କିମ୍ବା ଆହତ ହୋଇଥିବାର ରିପୋର୍ଟ ମିଳିନାହିଁ। ସୁପରିଟେଣ୍ଡେଣ୍ଟ ଓ ଜେଲ୍ କର୍ମଚାରୀଙ୍କୁ ପିଟିଲେ କଏଦୀ। ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲା କାରାଗାରରେ ଗୋଷ୍ଠୀ ସଂଘର୍ଷ, ସୁପରିଟେଣ୍ଡେଣ୍ଟ ଓ ଜେଲ୍ କର୍ମଚାରୀଙ୍କୁ କଏଦୀଙ୍କ ଆକ୍ରମଣ। 4 ଜଣ ୱାର୍ଡରଙ୍କ ସମେତ ଜେଲ୍ ସୁପରିଟେଣ୍ଡେଣ୍ଟ ଆହତ ହୋଇଛନ୍ତି। ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ଖୁଣ୍ଟୁବନ୍ଧସ୍ଥିତ ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ଜେଲ୍ରେ ଏଭଳି ଘଟଣା ଘଟିଛି। ସେପଟେ ଜେଲ୍ ପରିସରରେ କଏଦୀ ମଧ୍ୟରେ ଗୋଷ୍ଠୀ ସଂଘର୍ଷ ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। ଗୋଷ୍ଠୀ ସଂଘର୍ଷରେ ଏକାଧିକ କଏଦୀ ଆହତ ହୋଇଛନ୍ତି। ଏନେଇ ଜେଲ୍ ସୁପରିଟେଣ୍ଡେଣ୍ଟ ବାବୁଲି ବାରିକ ନୟାଗଡ଼ର ସଦର ଥାନା ଲିଖିତ ଭାବେ ଅଭିଯୋଗ କରିଛନ୍ତି। ଅଭିଯୋଗ ପାଇବା ପରେ ସଦର ଥାନା ପୋଲିସ ମାମଲା ରୁଜୁ କରି ଘଟଣାରେ ତଦନ୍ତ ଆରମ୍ଭ କରିଛି। ସେପଟେ ଜେଲ୍ ସୁରକ୍ଷା ପ୍ରସଙ୍ଗରେ ଆଇନ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ପ୍ରତିକ୍ରିୟା। ଜେଲ୍ରେ ପୂର୍ବରୁ କ୍ରମାଗତ ଭାବେ ବିଶୃଙ୍ଖଳା ହୋଇ ଆସୁଥିଲା। ନିକଟରେ 3ରୁ 4ଟି ଘଟଣା ଘଟିଛି। ଦୃଢ଼ ଭାବରେ କିଭଳି ମୁକାବିଲା କରାଯିବ ତାହା କରାଯାଉଛି। ଏହାର ନିରାକରଣ ପାଇଁ ସରକାର 100% ପଦକ୍ଷେପ ନେଉଛନ୍ତି। ଜେଲ୍ ବିଭାଗକୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇ ସାରିଛନ୍ତି। ଏପରି ଘଟଣା ଯେପରି ନ ଘଟିବ ସେ ନେଇ ପଦକ୍ଷେପ ନିଆଯାଉଛି।